मुअज़्ज़ज़ सामीन मोहतरम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम कुरान और सुन्नत की रोशनी में तौबा इस्तगफार के बारे में बात करेंगे कि तौबा इस्तगफार है क्या, इस्लाम के इसके बारे में क्या अहकामात हैं, कुरान और अहादीस में तौबा इस्तगफार के क्या फ़ज़ाइल और क्या फ़वाइद बयान किए गए हैं। तो आइए हम पहले देखते हैं कि तौबा इस्तगफार है क्या। हम बासियत इंसान दिन में कई दफ़ा गलतियाँ करते हैं, ख़ताएँ करते हैं। शैतान हमें सिराते मुस्तकीम से हटाने की कोशिश करता है और हम उसके पीछे लगकर गलतियां कर लेते हैं। और जब हमसे गलती हो जाती है तो हम उन गलतियों से बचने के लिए अल्लाह की तरफ रुजू करते हैं, अल्लाह की तरफ पलटते हैं। इसी पलटने को, इसी रुजू करने को तौबा कहते हैं। यानी अल्लाह की तरफ लौटना, पलटना, रुजू करना तौबा कहलाता है। और जब हमसे कोई गलती हो जाती है, उस गलती पर हम शर्मिंदा होकर, नादिम होकर अल्लाह से अपने गुनाहों की बख्शिश मांगते हैं, तो ये इस्तगफार है। अपने गुनाहों की माफ़ी तलब करना, जो कि बेहतरीन दुआ है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसे अफजल दुआ करार दिया है, यानी इस्तगफार बेहतरीन दुआ है। अब इस्तगफार तौबा करने के क्या फ़वाइद हैं, क्या फ़ज़ाइल हैं, देखते हैं कुरान पाक इसके बारे में क्या बता रहा है। अल्लाह ताला कुरान पाक में इस्तगफार के क्या मफ़हूम बता रहे हैं, क्या फ़ज़ाइल बता रहे हैं, अल्लाह ताला से तौबा करने के क्या फ़ायदे हैं। अल्लाह ताला खुद ही कुरान पाक में फरमा रहे हैं, इन्नल्लाह, बेशक अल्लाह ताला, युहिब्बु, पसंद करते हैं, दोस्त रखते हैं, महबूब रखते हैं, किनको? अत्तव्वाबीन, तौबा करने वालों को, व युहिब्बुल मुतत्तहिरीन, और पाक साफ रहने वालों को पसंद करते हैं। ये सूरह बकरा की आयत है। इसमें अल्लाह ताला फरमा रहे हैं, इन्नल्लाह युहिब्बुत तव्वाबीन व युहिब्बुल मुतत्तहिरीन, कि बेशक अल्लाह ताला पाक साफ रहने वालों को और तौबा करने वालों को दोस्त रखते हैं। यानी अगर किसी शख्स से गलती हो जाती है, कोई गुनाह कर बैठता है और वो अल्लाह से तौबा करता है, अल्लाह से इस्तगफार तलब करता है, तो अल्लाह को उसका अपनी तरफ पलटना, उसका तौबा इस्तगफार करना इतना पसंद आता है कि अल्लाह ताला ऐसे शख्स को अपना महबूब करार देते हैं, अल्लाह ताला ऐसे शख्स को अपना दोस्त करार देते हैं। लिहाजा हमें भी कोशिश करनी चाहिए कि जब भी गलती हो, जब भी हमसे कोई खता हो, सारा दिन हम करते हैं, तो अल्लाह से माफ़ी मांगें, ताकि हम भी अल्लाह के मुकर्रबीन में शामिल हो सकें, अल्लाह ताला के उन लोगों में से शामिल हो सकें जिनके बारे में अल्लाह ताला फरमाते हैं, युहिब्बुत तव्वाबीन, के तौबा करने वालों को पसंद करता है। अल्लाह ताला तौबा करने वालों को महबूब रखता है। जिस शख्स को अल्लाह ताला पसंद कर लेते हैं, तो ऐसे शख्स के अल्लाह ताला तमाम गुनाह माफ़ फरमा देते हैं। और ये वजाहत भी अल्लाह ताला ने खुद ही कुरान पाक में फरमा दी है। अल्लाह ताला फरमा रहे हैं, सूरह ताहा में है, वन्नी लगफ़ारुल लिमन ताबा, व अन्नी, और बेशक मैं, लगफ़ारुन, ज़रूर बख्शने वाला हूँ, लिमन ताबा, उस शख्स को जिसने तौबा की। जिस शख्स ने अपने गुनाहों की माफ़ी तलब की, तो मैं उसको ज़रूर बख्शने वाला हूँ। लेकिन इसका मतलब ये नहीं है कि हम बार बार गलती करते जाएं, जानबूझ के गलती करते जाएं और फिर तौबा करते जाएं। इसके लिए अल्लाह ने एक शर्त भी रखी है, एक कंडीशन रखी है कि किस शख्स को अल्लाह ताला माफ़ करेगा। अल्लाह ताला फरमा रहे हैं, व आमना, और वो ईमान ले आया, व अमल सालिहन, और नेक अमल किए। यानी जिस शख्स ने अपने गुनाहों से तौबा की और ईमान ले आया, अल्लाह और उसके रसूल के अहकामात को माना और उन पर अमल किया, सुम्महतदा, फिर वो हदायत के रास्ते पर चल पड़ा। जब वो हदायत के रास्ते पर चल पड़ा तो अल्लाह ताला उसके तमाम गुनाहों को माफ़ कर देते हैं। तौबा इस्तगफार गम से निजात का ज़रिया है। तौबा इस्तगफार तंगदस्ती से निजात का ज़रिया है। तौबा इस्तगफार रिज़्क़ में इजाफ़े का ज़रिया है। और ये सब कुछ अल्लाह ताला ने हमें कुरान पाक में बताया है। सूरह तलाक़ में अल्लाह ताला फरमा रहे हैं, वमन यत्तक़िल्लाह, और जो शख्स अल्लाह से डरता है, अपने गुनाहों पर पछतावा करता है, अल्लाह से का उसके दिल में खौफ है, वमन यत्तक़िल्लाह यजअल लहू मखरजा, अल्लाह ताला उसके लिए हर मुश्किल से निकलने का रास्ता निकाल देते हैं, यानी उसके गमों को दूर कर देते हैं। अल्लाह की तरफ अगर हम लौटते हैं, अल्लाह से हम रुजू करते हैं, अल्लाह की तरफ पलटते हैं, तो अल्लाह ताला हमारे गुनाहों को माफ़ कर देते हैं। वयर्ज़ुक़ुहु मिन हैसु ला यहतसिब, और अल्लाह ताला वहाँ से रिज़्क़ देते हैं यहाँ इंसान का गुमान भी नहीं जाता। रिज़्क़ देने वाली ज़ात अल्लाह की है, लेकिन अगर हम अल्लाह की तरफ रुजू करते हैं
تو اللہ تعالیٰ ہمیں وہاں سے رزق دیتے ہیں، یہاں سے ہم سوچ بھی نہیں سکتے۔ اسی سے متعلق آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ایک حدیث ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، جو شخص استغفار کو لازم پکڑ لیتا ہے تو اللہ اس کے لیے ہر غم سے نکلنے کا راستہ نکال دیتے ہیں، ہر تنگ دستی سے کشادگی کی طرف لے آتے ہیں اور ایسی جگہ سے رزق دیتے ہیں یہاں سے انسان کا گمان بھی نہیں۔ یہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی حدیث ہے، اور اسی کے بارے میں اللہ تعالیٰ نے سورۃ نوح میں فرمایا ہے۔ اللہ تعالیٰ فرما رہے ہیں، قُلْ تُسْتَغْفِرُوا رَبَّكُمْ، اے پیغمبر ان سے کہو کہ وہ استغفار کریں، انہو کان غفارا، اپنے رب سے استغفار کریں، انہو کان غفارا، بے شک وہ بخشنے والا ہے۔ یعنی اللہ کی طرف لوٹو تو صحیح، اللہ کی طرف رجوع تو کرو، انہو کان غفارا، بے شک وہ بخشنے والا ہے۔ جب ہم اللہ کی طرف لوٹتے ہیں تو صرف اللہ تعالیٰ ہمیں بخشتے ہی نہیں بلکہ ہمیں بہت سی نعمتوں سے نوازتے ہیں، جس کا ذکر خود اللہ تعالیٰ اس سے اگلی آیت میں فرما رہے ہیں، یرسل السماء، وہ بھیجے گا آسمان کو، علیکم تم پر، مدرارا برسانے والا، وہ اللہ تعالیٰ رحمتوں کی بارشیں تم پر نازل فرمائے گا۔ اللہ کی طرف آؤ تو صحیح، رجوع تو کرو، اپنے گناہوں پر پچھتاؤ تو صحیح، اللہ کے سامنے گڑ گڑاؤ تو صحیح۔ یرسل السماء علیکم مدرارا، وہ آسمان کو تم پر بھیجے گا بارش برسانے والا، یعنی اللہ تم پر اپنی رحمت کی بارشیں نازل فرمائے گا۔ مزید کیا عطا فرمائیں گے؟ وَيُمْدِدْكُمْ، اور وہ تمہاری مدد کرے گا، تمہارا اضافہ کرے گا، بِأَمْوَالٍ، مال کے ساتھ، وَبَنِينَ، اور بیٹوں کے ساتھ، اور وَيَجْعَلْ لَكُمْ، اور وہ بنائے گا تمہارے لیے، جنات، باغات، وَيَجْعَلْ لَكُمْ أَنْهَارًا، اور تمہارے لیے نہریں بنائے گا۔ یعنی اگر ہم اللہ سے مانگتے ہیں تو وہ دیتا ہے، نوازتا ہے، رحمتوں کی بارشیں نازل فرمائے گا۔ جب رحمتوں کی بارشیں نازل ہوں گی، ہر طرف پانی ہوگا، خوشحالی ہوگی۔ جب خوشحالی ہوگی تو ہمارے رزق میں بھی اضافہ ہوگا، اور جب رزق میں اضافہ ہوگا تو ہر طرف خوشحالی کے ساتھ ہم ایک دوسرے کے ساتھ صلہ رحمی سے پیش آئیں گے۔ جب ہم ایک دوسرے کے حقوق ادا کریں گے تو خود بخود اللہ کی رحمتیں ہم پر نازل ہوتی جائیں گی۔ اسی طرح سورۃ تحریم میں اللہ تعالیٰ فرما رہے ہیں، یا ایھا الذین آمنوا، اے اہل ایمان، توبوا الی اللہ توبۃ نصوحا، اللہ کی طرف توبۃ النصوح کرو۔ توبۃ النصوح ہے کیا؟ یعنی اگر ہم سے غلطی ہو گئی ہے، اگر نہیں بلکہ ہم سے جو غلطیاں ہو جاتی ہیں ان پر ہمیں پچھتاوا ہو، اپنے گناہ پر ہمیں واقع ہی دل سے پریشانی ہو، ندامت ہو، پھر ہم اللہ کی طرف خلوص نیت سے، پکے ارادے سے جو توبہ کرتے ہیں اس کو توبۃ النصوح کہتے ہیں۔ تو اللہ تعالیٰ فرما رہے ہیں کہ اے اہل ایمان، توبۃ النصوح کرو۔ اس کا اللہ تعالیٰ کیا صلاح دیں گے؟ عسیٰ ربکم، قریب ہے کہ تمہارا پروردگار، ان یکفر عنکم سیئاتکم، تم سے تمہاری برائیوں کو دور کر دے، ویدخلکم، اور وہ تمہیں داخل کرے گا، جنات، باغات میں، تجری من تحتہا الانہار، جس کے نیچے سے نہریں بہہ رہی ہوں گی۔ یعنی اگر ہم اللہ سے اپنے گناہوں کی معافی مانگتے ہیں تو اللہ تعالیٰ ہمیں بے شمار ایسی نعمتوں سے نوازے گا جس کے لیے ہم غلط کام کر بیٹھتے ہیں، جن کو حاصل کرنے کے لیے ہم سے غلطیاں ہو جاتی ہیں، تو اللہ تعالیٰ ہمیں ان سے بچا لے گا اگر ہم توبۃ النصوح کرتے ہیں۔ اور جو شخص خلوص دل سے اللہ تعالیٰ سے توبہ کر لیتے ہیں تو اللہ تعالیٰ فرماتے ہیں، الا من تابا، ہاں جس نے توبہ کی، وآمن، اور ایمان لے آیا، وعمل صالحا، اور نیک عمل کیے، فاولئک، پس یہ وہ لوگ ہیں، یبدل اللہ سیئاتہم حسنات، اللہ ان کی برائیوں کو اچھائیوں میں بدل دیں گے، یعنی ان کے گناہ معاف فرما دیں گے، ان کی اچھائیوں میں اضافہ کریں گے، ان کے درجات بلند کریں گے۔ اور وہ ذات کون ہے؟ وَكَانَ اللَّهُ غَفُورًا رَحِيمًا، اور وہ خدا بخشنے والا، رحم کرنے والا ہے۔ لیکن توبہ دل سے ہونی چاہیے تو اللہ تعالیٰ تمام گناہوں کو معاف فرما دیتے ہیں۔ حضور صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ایک حدیث ہے کہ جب انسان گناہ کرتا ہے تو اس کے دل پر ایک سیاہ دھبا لگ جاتا ہے، لیکن جب انسان توبہ کرتا ہے تو وہ دھبا صاف ہو جاتا ہے۔ لہٰذا ہمیں بھی اللہ تعالیٰ سے دعا کرنی چاہیے کہ ہم سے غلطیاں ہوتی ہیں، ہم سے جو خطائیں ہوتی ہیں، ہمیں اللہ تعالیٰ توفیق دے کہ ہم خلوص نیت کے ساتھ، اس عہد کے ساتھ معافی مانگیں کہ اللہ تعالیٰ دوبارہ مجھ سے ایسا گناہ سرزد نہ ہو۔ جب ہم اللہ تعالیٰ کی طرف رجوع کرتے ہیں تو اللہ تعالیٰ ہماری مدد بھی فرماتا ہے۔
तौबा दीन इस्लाम की ही हकीकत है। दीन की हकीकत क्या है? तौबा इस्तगफार। सारा दीन तौबा में दाखिल हो जाता है। यानी अगर हम अल्लाह की तरफ रुजू करते हैं तो हमें दीन इस्लाम के तमाम ज़ाविये समझ में आ जाते हैं। यही वजह है कि अल्लाह तौबा करने वालों को दोस्त रखते हैं, उनको गुनाह माफ़ फरमा देते हैं, उनकी परेशानियों को दूर फरमा देते हैं। अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला हमें भी पक्के सच्चे मुसलमान बनाए, हमें अपने गुनाहों पर पछतावे की तौफीक अता फरमाए। जो गलतियां हो जाती हैं उनका एतराफ़ करके उनसे माफ़ी मांगने की तौफीक अता फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।